प्रकारया थौं बुदिं च्वंगुलिं थुगु लखतीर्थय् झी सकल मुनाः थौंया ज्याझ्वः बचाहाकलं न्ह्याकेत्यनागु दु। शंखधर दिवसया दिनय् शंखधरयात झीसं भलाकुसार यायेमाः, वय्कःयात चाहिँ उच्च उच्च कोटिइ झीसं मूल्यांकन याये कारण झीत जुल। अय्जूगुलिं थौंया चाहिँ थ्व हे लखतीर्थया चाहिँ छपी जग्गा दर्ता यायेत थौंया 37 सालया चाहिँ न्ह्यः हे दर्ता यायेत 2 ला 4 ला न्ह्यः हे चाहिँ थन चाहिँ सरजमिन जुल। सरजमिन जुइसाथ चाहिँ थ्व चिज चाहिँ चटक्क थुइसाथ चट्ट चाहिँ थनयापिं मास अर्गनाइज जुल। अले झी चाहिँ थ्व हरेक चाहिँ मिडियात नं चाहिँ वय्कःपिनि बिचं बिचं हे चाहिँ जिके इन्टरभ्यू कायेत चाहिँ झायादिल, अले कयादिल, प्रकाश यानादिल। तर थ्व चाहिँ थाय्‌त चाहिँ झीसं दर्ता याके ज्यू ला कि मज्यू धइगु चिजयात चाहिँ तःधंगु चाहिँ विवादय् चाहिँ खडा जुल। चाहिँ थुके चासो तयेमाल। थ्व छपी जग्गा वनी, कन्हय् मेगु वनी, कन्हय् मेगु सतः वनी। थ्व लखतीर्थया हालत छु जुइ? शंखधरया हालत छु जुइ? शंखधर गनं उत्पत्ति जुल, गनं वया चाहिँ नां थुलि प्रकाशय् वल, गनं वं थ्व ज्या याये फत धइगु विषयलय् कयाः चाहिँ थ्व हे थासं, थ्व हे लखतीर्थ, थ्व लखतीर्थय् फी मुनाच्वनाच्वंगु लुँ वं प्राप्त याये मफु खःसा शंखधर वइ ला? वइ मखु। अय्जूगुलिं वय्कलं व लुँ चाहिँ गु मुनाच्वनाच्वंगु, मुना यंकूगु कु हे चाहिँ थःम्हं चाहिँ कयाः चाहिँ उकिं चाहिँ थौं चाहिँ थुलि देशय् चाहिँ सम्पत्ति चाहिँ चूलाकादिल। व चाहिँ वय्कःया तःधंगु चाहिँ अथें खः। तर व गनं वल ले धायेबलय् लखतीर्थं वल। लखतीर्थय् छिकपिन्सं चाहिँ थ्व गुया आः थ्व न्हूदँ समारोहपिन्त सायद थुलि दुःख थ्व लखतीर्थं चाहिँ झेलय् यानाच्वनाच्वंगु चिज थौंकन्हय् चाहिँ बसन्तपुर गुलि तापाः धायेबलय् यक्व हे तापाः चाहिँ लुँखुसि, लुँखुसि दु। आः लुँखुसि गन गन ले? गन गन ले? धइगु छुं दु ला? जिं चाहिँ छकः छगू टाइमय् चाहिँ न्हूदँ समारोहया चाहिँ छुं भतिचा सोच याइ ला धकाः चाहिँ बसन्तपुरय् नं छकः क्यने धकाः लुँखुसि थन थन नि, लखतीर्थ थन थन नि, थ्व चिज स्वयेमाः नि, छाय्धाःसा लुँखुसि लुमं जूसा लखतीर्थ मरु का। लखतीर्थ मरु अगर खःसा शंखधर नं मरु, झीगु संवत् नं मरु, झीसं गुलि तिंन्हु जुइ, गुलि हाल जुइ, गुलि संवत् नं मरु। राष्ट्रसंघयात गुलि फसाद जुल, थ्व चिज नं झीसं ध्यान तयेमाः। शंखधर शाखा उत्पत्ति हे थ्व लखतीर्थ खः। अय्जूगुलिं आः थुइत निर्माण यायेमाल, थुइत संरक्षण यायेमाल, थुइत चाहिँ छु धाःसा थ्व आः राष्ट्र विभूति धाःसा राष्ट्रिय थाय् जुल थ्व। थ्व चाहिँ आः व्यवस्थित यायेगु धयाः झी लखतीर्थ संरक्षण समिति न्ह्यःने वनाच्वंगु दु। वय्कलं धाःथें थ्व जग्गा पहिला दर्ता यायेत जि अबलय् नागरिक मञ्चया संयोजक ईश्वरमानजी, छि चाहिँ थन साक्षी च्वन धाःसा जिगु जग्गा चाहिँ प्राप्त जुइ धयाः चाहिँ छम्ह व्यक्ति वःगु खः। अले चाहिँ थ्व खँ स्यूम्ह सुवर्ण दाइ खः। सुवर्ण दाइ नाप छलफल यानाः तिनि थ्व खँ न्ह्यःने वनी धयाः चाहिँ छलफल यानाबलय् वडा नं साक्षी मच्वं, सुं नं साक्षी मच्वं। अले झी छलफल यानाः चाहिँ थ्व बचय् यायेमाः धयाः टोलवासी दक्व सुवर्ण दाइ नेतृत्वय् लगे जुयाः न्ह्यःने वना। थुइत वय्कलं धाःथें यक्व थासय् चाहिँ झीसं खँ थ्यंकाः आखिरय् बचय् नं याना। व कथंया चाहिँ झीगु चाहिँ लखतीर्थ संरक्षण समिति वय्कःया अध्यक्षताय् चाहिँ थ्व गठन जूगु खः। छाय्धाःसा वय्कलं थुकी यक्व संरक्षण यायेगु लागि सुरुनिसें लगे जूगु धाःसा लिपा नं थ्व जग्गा दर्ताया विषयय् नं लगे जूगु दु। अय्जूगुलिं चाहिँ झीसं वयात मान्यता तयाः वय्कःया अध्यक्षताय् न्ह्यःने वनेमाः धयाः झीसं धयाच्वनागु दु। आः लिपा वयाः जिं म्हिगः चाहिँ उज्यालो एफएमय् नं छगू इन्टरभ्यूय् धयागु दु। आः मेगु चाहिँ थन चाहिँ झीगु थ्व दिवस, थ्व चाहिँ दिवस, शंखधर दिवस थ्व थासय् मानय् याइबलय् थ्व चाहिँ स्वरूप चाहिँ बांलाइ अथवा चाहिँ न्हू कथं चाहिँ थन चाहिँ जुइ धयाः चाहिँ जिं धयागु दु। छलफलया क्रमय् दु, सायद 1-2 हप्ता चाहिँ व पिहां वइ। पिहां वये धुंकाः चाहिँ झीसं चाहिँ छलफल यानाः वइत चाहिँ छाय्धाःसा थ्व सतःयात गु रूपय् यंकेगु, पुरातात्विक ऐतिहासिक शंखधर शाखाया जुन चाहिँ नाप जोडे यानाः यायेमाःगु थाय्‌त गुलि बजेट माः, महानगरपालिकापाखें चाहिँ जिं व्यवस्था यायेगु लागि चाहिँ कुतः याये, न्ह्यःने नं वने। थ्व चाहिँ छाय् धाःसा झीगु ऐतिहासिक राष्ट्रविधि धाये धुंकाः चाहिँ थ्व थाय् चाहिँ राष्ट्रिय स्थलया रूपय् विकास जुइमाल। शंखधर साख्वाः धइम्ह राष्ट्रिय विभूति मानय् यानाच्वंम्ह, सरकारं मानय् याये धुंकल। अय्‌सां तबि नं सम्पत्ति अझ नं छ्याःगु मदु। न्यना वडा अध्यक्षयात चाहिँ यक्व यक्व धन्यवाद। यक्व यक्व धन्यवाद देछाना। थ्व समिति चाहिँ गठन यायेमाःगु हे खः। आः वय्‌कलं 50 लाख दां छुट्याइने धुंकूगु, थुइत कयाः धकाः धाल। थ्व चाहिँ न्ह्यागुसां उठे यंके माल। आः थुकी चाहिँ भतिभति चाहिँ सहयोग सा, जिं नं सहयोग जुइ, 1 लाख रुपियाँ दांसम्म जिं नं तयादी। थुलि धयाः थ्व गथे याःसा शंखधर साख्वाःया सम्पत्ति झीसं गय् यानाः छ्यले फइ। छ्यले मफुनि आःतक। थ्व आन्दोलन झीगु दँय् दनि, थुइत कयाः छ्यलेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ नि बक्व फक्व फक्व झीसं चाहिँ नि आन्दोलन यायेमाल, छु यायेमाल, गय् यायेमाल, विभूषि, राष्ट्रिय विभूषि धकाः घोषणा याये धुंकल। अय्‌सां तबि नं झीसं सरकारी लेभलय् छ्यले मफुनि। थ्व छ्यले फयेमा धकाः जिं आग्रह तयाः फुक्कसितं हाकनं छकः ज्वजलपा, ज्वजलपा, धन्यवाद। पाहांपिन्त हनेकथं। तापाक जुयाः क्याच मजुइ। मनूतय्‌सं क्याच मजुइ। पाहांपिं सकलें झीसं खादा क्वथाके धुंकाः थन झीगु न्ह्यःने शंखधर साख्वाःया न्हूगु साली न्ह्यःने दु। व न्हूगु साली स्वनेगु ज्या, तयेगु ज्या सभासद या सांसद रूपा महर्जनजुपाखें वय्‌कःया सभासद कोषपाखें वय्‌कलं दय्‌काब्यूगु खः। थ्व सालिक नं प्रतिस्थापन यायेगु ज्या ग्वसाःखलःपाखें यायेत्यंगु दु। थ्व शंखधर धइगु थन वक्तापिन्सं नवानादी। झीसिगु नारा। थौंया न्हि शंखधर साख्वाःयात नेपाल सरकारं राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु न्हि खः। नेपाल संवत्‌या न्हूदँ जनस्तरपाखें जिं स्वये येँ दुने दकलय् तःधंगु कार्यक्रम खः। लोकतन्त्र दिवस सरकारं न्यायेकूसा उकथं जनस्तरय् मथ्यंनि, तर जनस्तरं न्यायेकूगु न्हूदँ थौं विशाल जुजुं दु, ततःधंगु जुजुं दु, अले झीगु छगू हे माग खः, न्हाचः थन धाये धुंकल, न्हूदँ समारोह समितिया नारा, न्हूदँ समारोह समितिया माग न्यंकूगु छु धाःबलय् नेपाःया गौरव, नेपाःया गौरव, नेपाःया म्हसीका, नेपाःया गौरव, राज्यं छ्यलेमाः नेपाल संवत। झीसं धयाच्वना, नेपाःया मौलिक संवत, नेपाल संवत, राष्ट्रिय संवत धाये धुंकाः सरकारं थुइत सम्मान यायेमाः, छ्यलाबुला हयेमाः। थ्व माग, थ्व आन्दोलन झीगु निरन्तर न्ह्याइ। हस्त, सुभाय्। यक्व ज्याझ्वलय् ब्वति कायेत झायादीपिं दक्वसितं जिगु दुनुगलंनिसें लसकुस, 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 सुभाय्। व शंखधरया झ्वाता दय्केगु ज्याय् ग्वाहालि यानादीम्ह रूपा महर्जन श्रेष्ठज्यूयात छकः लापा थानाः सुभाय् बियादीत जिं सकसित इनाप यानाच्वना। अले जिगुपाखें नं वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। जि थुलि हे धकाः चाहिँ जिगु नुगः खँ क्वचाय्के। सुभाय्, सुभाय्। यक्व भिन्तुना। अले थौं झीगु शंखधर साख्वाःया जन्मदिवस खः। 56 सालय् कृष्णप्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जूबलय् थ्व शंखधर साख्वाःयात, छाय्धाःसा थ्व नेपाल संवत, नेपाल धाःगु झीगु देशया नां, देशया नां नं थ्व संवतय् तःधंम्ह जुयाः चाहिँ यानादीगु शंखधर साख्वाःयात जिमिसं चाहिँ राष्ट्रिय विभूति खः धकाः चाहिँ पहिलानिसें धयाच्वनागु खः। चाहिँ राष्ट्र थन कृष्णप्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जूबलय् चाहिँ का थ्व चाहिँ राष्ट्रिय विभूति धकाः घोषणा याःसा नेपाःया फुक्क ऋण कुलाः छगू चाहिँ नेपालया नां खः। थ्व नेवाः संवत मखु, थ्व थें संवत मखु, नेपाल संवत। अय्जुयाः चाहिँ राष्ट्रिय विभूति धाःगु चाहिँ देशया लागि ज्या याःगु। थ्व जिमिसं चाहिँ न्ह्याबलें थ्व सम्मान प्वंकेमाः। शंखधर साख्वाः चाहिँ नि थौं राष्ट्रिय विभूति मानय् याये धुंकल, तर चाहिँ नि संवत चाहिँ नि थौं राष्ट्रिय संवत धकाः छ्यले मफु। व चाहिँ संघर्ष झीसं चाहिँ हरेक सालय् झीसं थ्व गय् यानाः चाहिँ नि छ्यलेगु धयागु किसिमया चाहिँ झीसं चाहिँ संघर्ष यानाच्वनेमाः। झीसं न्हू नं हनाच्वनागु दु। झीसं न्हू शंखधरत स्थापित यायेत नं न्ह्यानाच्वनागु दु, तर व खंक खंक यात छु धकाः धाःसा, अन न्हापा धःथें गु चाहिँ दइच्वंगु खः, व काट्याः, व मदये धुंकल। झी बिच्छेवाःयापिं प्रधानपिं गुपिं दु, व बिच्छेवाःयापिं प्रधानपिन्सं छु धाःगु धकाः धाःबलय् जिपिं ख्वप देशं थन येँ देशय् राजदूतया रूपय् वइपिं खः। धाःबलय् छगू फ्याक्ट व जुल। छगू फ्याक्ट वय्कःपिन्सं धाःगु दु, व लुखु फ्याक्ट जिमिसं दय्कातयागु खः धकाः धाःबलय् व बिच्छेवाःयापिं प्रधानतय्निसें चाहिँ गनं स्वापू ला मदु ला? थ्व खँ चाहिँ भतिचा जिं स्वयेबलय् अनुसन्धान जुइमाः हे खः। लुखु फलतय् स्वामित्व नं वय्कःपिन्सं चाहिँ छु धाःसा चाहिँ जिमिगु खः धकाः धयादीगु चाहिँ थ्व दाबी दु। न्हापा 10 ला सतः थुवाः, फलत थुवाः धयागु नं दु नि। व दय्कातःपिं व चाहिँ छु धाःसा दातापिन्त अथे धयागु नं चलन दु। व ल्याखं वय्कःपिं दातापिं खः धकाः धाःगु व बिच्छेवाःयापिं प्रधानत नाप गनं थ्व चाहिँ स्वापू ला मदु धकाः चाहिँ छगू व जुल। छगू मेगु खँ चाहिँ छु धाःसा वय्कःपिं चाहिँ ख्वप देशं येँ देशय् जिपिं राजदूतया रूपय् वयाच्वंपिं खः धकाः व बिच्छेवाःयापिं प्रधानपिन्सं धाःगु नि। थ्व छगू चाहिँ छु धाःसा अनुसन्धान जुइमाः थें दर्ता। अय्जुयाः थ्व शंखधरया बारे झीसं थौं थ्व यक्व हे खँ सीका, थुइका। अले मेगु मेगु वर्षय् नं थ्व निरन्तर जुल धाःसा अझ झीसं सीके मानिगु खँत यक्व हे दनि थें च्वं। अय्जुयाः जिं थौंया ज्याझ्वः चाहिँ ताःहाकः मयासें थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचायेगु घोषणा याना।